जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, फिलहाल हूँ मैं अपन घरे, मतलब ससुराल में, गाँव गे रहूँ सकट, तेन हा आगे हूँ। सोचेंव चलो ब्लॉग बना लेता हूँ, ऐसे करके बनात हूँ संगवारी हो। और माँ घर से लाए हूँ ती बर, देखो रोटी, अरिसा, सोहारी और ना का बोलथे तिली लड्डू। ठीक है संगवारी हो, और माँ मन हा खेत तरफ चले गए हे और हमू मन हा जाबो। और ए ना खाना खाए ला बैठे हे, खाना ए पानी। तो संगवारी हो, चलो हम ब्लॉग में बने रहो, फिर मिलता हूँ आप मन ला। अच्छा लगथे अपन घर में भी, माँ घर भी अच्छा लगत हे इसे। दीदी बर देखो संगवारी हो, लाडो आहे ये भी बहुत दिन के बाद वीडियो में आत हे ना वो। ये भी गाँव गे रिसे, ये भी एक गाँव में भी आवा। हाँ, गंदी लड़की। नानचुन जगह नहीं जा, नानचुन जगह नहीं जा। नहीं की थी हो। ए ना, बजरू नानचुन के। चला रोटी तू ले। आ मम्मी घर के रोटी ले, ले लेती है। ये देख, ए दो। ए दे, दे, दे। ए देख। एक हम, ए देख। देखो, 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 सब झन भात खा। वाह, भात खाहूँ किसे से। बहुत दिन, ये भी कल गाँव से नहीं भी एकदम सड़ गया ले बोला। भैया, कहाँ है भैया? भैया, भैया चिल्लाथे। कहाँ है वो करो ना पूछेगी। ये भी गाँव ले से, मैं भी गाँव ला, मैंने किधर आना लाडो। संगवारी हो, इतनी बड़ चीज़ तो कोई नहीं है। और खेत चल दिए बताए हो ना, अब हमू मन हा खेत जाबो संगवारी हो। पापा माँ चले गए और हम जाबो, माँ मंगा हे भी। या, वही हंसिया धर के जाबो। एक बार राहर वाहर सब पिटा के ओके हो गए हे। और मैं भी मैं जाबो खेत, रोटी खा लेथों। मैं और लल्ली जात हे संगवारी हो खेत। चलो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकते हो, मैं यहाँ हूँ अभी अपन बारी। और इती बर देखो संगवारी हो, गोंदली, अभी ना गोंदली ल अतना नींदे हवन। और इती बर एहर इतना बड़ संगवारी, उती बर ज्यादा बड़ रिहिस हेवे, त अतना ला मैं और लल्ली नींदेन, माँ हा ओढ़ान हवे। और मैं है ना गाँव गे रहूँ 8 दिन के बाद आहूँ सकट ले, त 8 दिन के बाद आहूँ, आज घूमे बर आहूँ संगवारी हो इसमें। नॉर्मल त गोंदली में थोड़ा बन हो गए तो वही नींदत हन, बहुत ज़्यादा बन हो गई, देख सकते हो। ये देखो बारी में बहुत कुछ लगे हे, दिखाऊँ संगवारी हो एक आध दिन मतलब अगले ब्लॉग में अच्छा से का का लगे तेन ला। और उती बर ना मामा नहीं भी, माँ टमाटर वाली बारी में ऊपर में मतलब एके हरे, लेकिन और हमर नीचे वाली बारी में अतना नींदे संगवारी हो, देख सकते हो। देखो इतना हमर गोंदली अच्छा से नहीं जाके संगवारी हो, मर गई पूरा गोंदली मन हे। देखो, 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 जैसे भी घामे चिचिकात मोला खुद अच्छा नहीं दिखत। ती देखो, देखो, बहुत दिन के बाद आ हूँ खेत, मतलब 8 दिन के बाद लगभग। ती देखो, ती घूमे के काम से आए हूँ और तो काम भी करे हैं, दे दे के। ती देखो, तो संगवारी हो, हमन हा अभी बारी ले आए के बाद ये बैठे हो। बहुत ज़्यादा गर्मी लगी संगवारी हो बारी में, लेकिन ता वो घर में आते तो ठंडी ठंडी लगत हे। और इती बर हमन लाहन मुरई भाजी गाय मन बर, इसी करके पूरा फूल गे रिहिस ता खाए बर। जाथन नहाबन धोबन। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, नहा धो के आप मन ला मिलथों मैं हा। उती बर लल्ली आथे कचरा फेंक के। संगवारी हो, अभी हो गए हे शाम के बेरा, मतलब शाम के गरुवा के टाइम हो गए संगवारी हो। और मैं जात हूँ, गरुवा आने वाला है, बछरू ला उतरा देथों। मगर नानचुन बछरू हेवे, दिखात हूँ आप मन ला। हाव, हमर घर हरे। देखो संगवारी, हमर बछरू नानचुन, एला अभी ना भितराहूँ। अरे, चा, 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 चा। नगराते गरुवा आहे तेखर सेती। इतनी बार करूँ संगवारी हो मैं अब घर के काम, फिर खाना भी बनाहूँ। शाम होने वाले हे, गरुवा आथे और घर में भी कोई नहीं है। मैं सब झन ना, मतलब माँ और पापा बारी तरफ गे हवे और कोई नहीं, लल्ली साथ, लल्ली हवे, लल्ली साथ ते गरुवा बांधा लगहूँ। तो आज की वीडियो ना अतने तक रखहूँ संगवारी हो, मिलता हूँ अगले वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। एकदम छोटे से संगवारी हो, और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो संगवारी हो, अगले वीडियो में मिलता हूँ, तब तक ले राधे राधे, बाय बाय।